प्रभु, का करंव, जिंदगी में इतना टेंशन हे, हर तरफ कर्जा, हर तरफ पैसा, समझ नहीं आथे का करंव मैं। ऐसे करत हंव, ये सब मेहनत ला छोड़ के हंडा हे कथे गांव म ना, ओखरे बर जाहूं, ओहिच म मेहनत करिहूं। सुने हंव भूत परेत हे, अब देखे जाही, जउन होही तउन होही। अब कोई ला खोज के रइहूं मैं हर, अउ पैसा कमाहूं। भैया, तैं कइसे का गुनत बइठे हस अकेलंगा? एकदम अकेला? पैसा कौड़ी बर बहुत त्राही त्राही हो गए हंव, कर्जा चुकाना हे। ऐसे? परिवार ला पैसा कौड़ी जरूरत हे, का करंव, यही सोचत रहे हंव। अरे, सबो के तो वही समस्या हे गा, का करबे? काम बूता मन ढंग से चलय नहीं। एक चीज मोर दिमाग म आहे। का चीज ह तोर दिमाग म आहे भैया? सुने हंव गांव म हंडा हे कहिके। हंडा हे कहिके सुने हस? हाँ। हाँ। अब ओमा भूत प्रेत दुनियादारी बाधा हे कथे। हाँ, हाँ। लेकिन अब इही साधन दिखत हे। हाँ, ठीक तो कहत हवस। पूंजीपति बने के। हाँ। अरे, ऐसे मेहनत करत हन, तेकर वही मेहनत करबो। सही बात हे, चल तो देखथन हम, फिर वही में जउन होही, सउन होही, चलेगा। हाँ, ठीक कहत हस। तो संग देबे ना पूरा? अरे, तोर संग ला मैं छोड़ंव नहीं। चल देखे। चल तो। हाँ, सन्नाटा भैया ना। हाँ, वहू ला पूछ लेथन। सलाह ले बिन तो बने नहीं, है ना? ठीक कहत हस। चल तो चली। बाबा जी, समस्या म हन। समस्या हे? समस्या म हन बाबा। बाबू रे, हाँ। मैं जंगल म रहिथंव, हाँ। एक जानत हे खंडहर म। सही, सही बात हे बाबा। त कोन कइसे काखर परमिशन म आए हा तुम? नहीं, हम आशा लेके आए हन बाबा। आशा लेके आए हन, कोई के बात सुने हन त। सन्नाटा बाबा कहत लगे अउ तुमन बिना परमिशन के आ गया। जंगल म घूमत रहेन, घूमत घूमत आ गए हन बाबा। ऐसे हमार मदद नहीं कर सकत हन। हाँ। तुहार मदद? बोल बेटा, मैं बहुत जी के मदद करे हूँ, आज तुमरो कर दे। हमार गांव में ना बाबा जी, हंडा हे। हाँ। हंडा? हंडा, हंडा। ओकरे तलाश में निकले हन। हाँ। बहुत गरीबी हे, आप ही मन दूर कर सकत हन। अइसने अइसने गरीबी हे त मैं पूरा सबके लिए ठीक करे हूँ। हाँ, तो हमरो मदद करा आशा बाबा जी। लेके हमन आए हन बाबा मोर दरबार में आहे, मोर खंडहर में। हाँ। और सबके मैं समस्या हल करे हूँ बेटा। हाँ। बतावा का चाही तुमन ला? वही हंडा ला पता चले हे तो वही ले निकाले बर तोरे लग आए हन भैया महाराज। सन्नाटा बाबा कहा। सन्नाटा बाबा, हाँ। सुने हन तो तोरे लग आए हन। तो एक काम करिहा। हाँ। लाखों के माल हे वो हंडा मा। हाँ, हाँ। उमरघटिया वाला हंडा मा। हाँ, हाँ। लाखों करोड़ों। हाँ। उन 4 दिन मा अरबपति, अरबपति, करोड़पति। ए बाबा का कुछ देखिहा। हाँ, बिल्कुल बाबा जी, आप मन जरूर सेवा करिहा। हाँ। तो एक काम करिहा, हाँ। पहले तो बेटा एडवांस लगही कुछ, पियइया खवइया तौ रे जानत हे। थोड़ा एडवांस ना, तो करबो ना बाबा जी। शाम के आके छोड़ हाँ, ठीक हे, ठीक। अउ देख के खनना हे। हाँ, हाँ। ओमा भूत रहिथे, भूत, परेतिन। हाँ। अबे तो तोर पास आए हन। तो देख बेटा, मैं देथंव, अंतर देथंव, अंतर्यामी बाबा मैं हंव। हाँ। अउ यंत्र देथंव, हाँ। ओकर माध्यम से तुमन कोड़िहा। ठीक। अउ धीरे धीरे कोड़ना हे। हाँ। अब तैं पहलवान कस दिखत हस। हाँ, हाँ। देख लेबे, चुड़ैल उड़ैल तोका झन मसके। नहीं तो एला मसकही त तैं नहीं बाँचे एकर शरीर के हिसाब से। हाँ। तो तैं थामे रहिबे बेटा। मैं थामे रहिहूँ ना। हाँ, ठीक कहत हस। सन्नाटा बाबा की जय हो। सन्नाटा बाबा की जय हो। अउ देख ले, हाँ, अइसे खनिहा बेटा, धीरे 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 धीरे। हाँ, हाँ। अब थोड़ा झाँक झाँक के ना, सांप घलो रहिथे। हाँ। एक धरा यंत्र का दुनों डाले धरिहा। अलख निरंजन, गुड़ाखुर लगे न मंजन। अरे मोर हथियार। ए ले धरा बेटा, धरा, थाम के धरा, थाम के धरा रे। देख, बोहाय मत। नहीं। हाँ, कैसे? थामे रहिहा। थामे रहिहा, तीनों झिन ना। हाँ, हाँ, हाँ। अब जावा बेटा। ठीक। पाँव पर लेवा, गोड़ छू, गोड़ छू के मोर पाँव पर लेवा रे। अलख निरंजन। अलख निरंजन। गुड़ाखुर लगे ना मंजन। मंजन। अउ संझा 10,000 ला के गन दे, हाँ। गन देबो, ठीक हे। जाओ, जाओ, सन्नाटा बाबा की जय हो। ए, मैं अपनी जय अपनी बोल डरे का। जावा, जावा। ये साले मन ह हंडा के चक्कर म गए हे, ओमा के भूतवा हे ना, इंखर बारा कब बजाही, देखा धर रहिहा। चल देखव आगे वीडियो म का का होथे। अरे, अरे भाई, हंडा के तीर म पहुंच गेन, अइसे लगत हे। चल, चल तो। आ! आ! अबे का हो गे हे? अरे, का जी मारत हे भाई। चल, चल भाई, ये भाई, चल चली। तो बैगा महाराज ले क्या वो हमर लंग नहीं सका है, चल तो चली। सन्नाटा बाबा कहाँ मिलही? सन्नाटा बाबा बिना हमर काम नहीं बने। सन्नाटे बाबा लंग जाबो तभे ठीक होय। मारी के भाई सही में बिकट मारिस हे। हाँ, सन्नाटा बाबा वही लंग हे ना। चल ओखर लंग जाए बिन हमर काम नहीं बने। सन्नाटा बाबा की जय हो, सन्नाटा बाबा की जय हो, सन्नाटा बाबा की जय हो। अरे, अरे, उतारे न रे। बाबा। मैं साधना में लीन रहे हूँ। ऐसे बात हे। अच्छा, तुमका तो मैं हंडा खोदे बर भेजे रहे ना। अरे, हंडा खोदे ला गए रहेन बाबा, वहाँ भारी मारे। वहाँ कौन मारही? अरे, ओमा ले जीव जंतु जो भी हे, ओमा के तेन हमन। राक्षसी। भूत प्रेत हेवय ओमा बैगा महाराज। तोर, हाँ, बिकट मारे दुनो झिन। अरे, लाल लाल दिखत हे दोनों बाजू। जावा, जावा, 10,000 का देवा, अउ जावा तुम खोदिहा। नहीं, तोर बिन हम नहीं जा सकते, बैगा महाराज, नहीं, नहीं। तोला लेगे बिन हम जान नहीं। मैं नहीं जाऊँ। हाँ, हम तो बड़े आदमी बना, हम कहे रहे थे। अच्छा, हमसे बैगा हो? हाँ। चलो, उतारा, उतारा। देख के, देख के। चलाओ मत ले। नहीं, तोला लेगे बिन हम नहीं जान, बैगा महाराज। तोर लेगे बिन नहीं बना। चला। चल। चल बैगा महाराज। कति कति खोजे हा रे? अरे, रही डहर गए रहे हम खोजे ला। अही लोग तो बता रहिस हे तीरे तखार ला। मोरो तो हिम्मत हे नहीं होवत हे। फिर चला भाई तो गहन। अरे, तीन तीन झन हन बैगा महाराज। चला, चला। हिम्मत करबो तभे बनही। धीरे धीरे देख के, देख के कैसे करत हच? ओमा भूत मन थोड़े दौड़त हे। तो कति मारे हे बतावा पहले। अही लंग मारिस हे, अही लंग मारिस हे बैगा महाराज, ए दे, अही चला गाने, अही चला गए। नहीं, हाँ, खंडहर के ऊपर है ना? हाँ, ठीक है। मोर तो बुद्धि छेवर हो गई। देख बैगा महाराज, तोरे सहारा में हमन आए हन। खोदा, खोदा रे, खोदा रे। खोद। अही लंग लगत हे, ए दे मैं पढ़त हूँ। अक्कड़ बक्कड़ बांधे दू। खोद, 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 खोद। देख लो बैगा महाराज का कैसे करा सकता है। कुछ दिखा दे का? दिखा दे। नहीं है, नहीं है, नहीं है, नहीं है, चलो। कुछ नहीं है। नहीं बैगा महाराज, तैं बता रहे ते लंग लखने हन। और कुछ तो नहीं, कुछ नहीं चलना। नहीं है, लंगन कहाँ है? चल, आने जगह खोदिहा। कैसे कर? नहीं तो। चला, ओती ले खोदिहा, ओती ले। कोन लंगला? मैं। अगर नहीं मिली। नहीं मिली तो देख ले बेटा भैया। हवय, हवय, हवय। हवय ना? हाँ। मैं पूरा देखे हूँ अपन भविष्यवाणी में जी। देखे? हाँ, तुम तो जानत हा, हाँ। गाँव भर शोर है यहाँ। हाँ, शोर है, ओला तो जानत हन हम लोग। जगह मैं बताऊँ। चल, चल, तू चल। हाँ, ठीक है, चल। देख भैया महाराज। हाँ, वो मैं बताऊँ। हाँ, मैं मंतर महाराज। देख, देख जोड़ीदार कैसे करथे। देख। अरे, भैया तो तोरे सहारा मारे। हाँ, भैया चूस। चला, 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 चला। ठीक है। देख भैया महाराज। अहीच लंग हे बइगा महाराज। अही लंग हे ना? हाँ, अहीच लंग बताय रहिस हे। हाँ। अउ पतो चले रहिस हे। अही लंग। हाँ। देखा एक झी लंग आऊ बिचरवा रहे हैं तो देख अपन। हवय, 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 हवय। हवय ना? हवय। चल, ठीक चल, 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 चल। चल। बइगा महाराज, बता कोन लंग ला खनी अब। काय तो लाए तो इतना दूर ले। है ना? अंतर मंतर भू भू चारा। हाँ। देख के बइगा महाराज, तोरे सहारा है। हम तो ही जान का हन बइगा महाराज। कोन लंग ला खनी? पक्का लंग डाउट जात है ना? अही लंग ना? खन तो, खन। देख, कैसे हड़बड़ात हे। देख। जनात हे, का जनात हे? जनात हे ना? निकल के सारा। निकलत हे का? निकलत हे। ए बइगा महाराज, देख के, देख के। अरे, निकल गे, निकल गे, चल, चल तू धर, चल, धर, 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 धर। आए, मिल गे, मिल गे, मिल गे, मिल गे, मिल गे। चल, बइगा महाराज, सही बता रहे बइगा महाराज। चल, चलो तो, चल तो, बराबर म ला, बराबर म। बराबर, एती ला, एती ला, एती, एती ला तो, एती ला। हाँ, अही लंग ला। बराबर म ला, अही लंग रख के देख। खोल। देख के कुछु रहे मत। सांप उप रथे देख के। बइगा महाराज, देखे रहिबे। हाँ। बइगा मूत डरिस। तो फिर हमर मन के का होही भाई? हाँ? अंडा, अंडा, अंडा निकल गे। अंडा, अरे, अबे, अबे, साले चुप रह तो। बइगा महाराज, तैं कहाँ लाए हे हमन का? अबे, वो सांप अंडा में, सांप अंडा। चांदी रखा, चांदी रखा, चांदी रखा। अबे, छोड़ ना, सब लोग भाई, छोड़ ना। जतके, जतके ला धरा भाई। अबे, तू ना हमें क्या था? अरे, बइगा महाराज, भागत हे। अरे, रुक,